जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज है हल्दी व्लॉग। वैसे मैं हा जो शादी में गे हूँ, वहाँ के तीन पार्ट पहली जो है डाल चुके हूँ शादी के। आप मन ओला देखहू तभी एला जो है समझ पाहू। त पहली से जो है तीन पार्ट डला चुके हैं, ओला जाके आप मन जरूर से चेक करो। त आज है हल्दी, अउ हल्दी के पहली हमर में का का होथे, सब चीज़ ला मैं आप मन ला बताए के दिखाए के कोशिश करे हूँ। त हल्दी के दिन हमर में का होथे, मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। हल्दी यानी कि तेल, त हमर में सात तेल चढ़थे, वैसे सब में सात तेल ही चढ़त होही, है ना। त सात तेल मतलब, अभी मैं आप मन ला बताहूँ कि कैसे चढ़थे। दूल्हा हो या दुल्हन, जेकर भी शादी होथे, ओला पीढ़ा में ए तरीका से जो है बैठाए जाथे, यानी कि मोटरी में चावल होथे पीला वाले, ओला देथे, अउ पीढ़ा के चारों कोना में रख के अपन पीछे तरफ जो है छिड़क के ओकर पाँव पर के बैठे जाथे। ओकर बाद फिर हल्दी के रस्म शुरू होथे। हल्दी में जो भी परिवार के बहिनी अउ महतारी मन सब कोई हल्दी जो है लगाथे दुल्हन ला या दूल्हा ला, जो भी है, है ना। अउ ओकर बाद ये ए तरीका से जो है हल्दी चढ़ाथे, ये सात बार करे जाथे अउ सात झन करथे एक बार म। मतलब ये देखव आप मन ह, पैर से लेकर पूरा ऊपर तक के ये नियम होथे, ऐसे टाइप के करे जाथे। त एला सात झन करना है बारी बारी से। अउ ऐसे करके ना सात घाव होही ये ह, त ये हल्दी होथे, सात हल्दी। अउ ओकर बाद नहला धुला के जो है तैयार करबो अभी सगाई बर, मतलब शादी सगाई एक साथ हवे आजकल, जैसे कि चलत हे, आप मन ला पता होही। त आप मन आखिरी तक के जरूर से बने रहो, आप मन ला पसंद भी आही, बहुत ज़्यादा अच्छा भी लगही ये व्लॉग ला देख के, त जरूर से जुड़े रहो आप मन ह। त ए करा सब कोई ह हल्दी जो है चढ़ा दे संगवारी हो। अउ जब लास्ट हल्दी होथे ना, यानी कि छः हो जाथे, अउ जब सातवां नंबर के रहिथे, त सातवां नंबर के में ए तरीका से जो है, जो भी महतारी है, बहिनी, सब कोई हल्दी खरीदथे। अउ हल्दी खरीदे के बाद म ए तरीका से बैठथे, अउ बैठे के बाद म दुल्हन ओकर गोदी म बैठही या दूल्हा ह, अउ ओकर बाद फिर हल्दी जो है लगाए जाथे दुल्हन के में, अउ जो बैठे हे ओकर में। त ए तरीका से जो है सातवां हल्दी ला बहुत एंजॉय करे जाथे हमर म, अउ बहुत अच्छा से खेले जाथे। त चिकट भी आप मन ह कहि सकथव, जो भी कहाव। अउ ये तरीका से हमर में होथे, मैं आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ। हालांकि मैं बहुत अच्छा से आप मन ला बता नहीं पाहूँ कि का हरे, पर आप मन समझ जाओ वीडियो ला देख के, है ना। त बारी बारी से सब कोई ह बैठी, अउ एमे कोई गिनती नहीं रहा कि अतना झन ला ही बैठना है, अतना झन ला ही हल्दी लगना है। एकरा जो है जेला भी मतलब लगवाना है, वो ह पैसा म खरीद के जो है एकरा हल्दी लगवा सकथे, ऐसे हवे। अउ एला जो है अच्छा माने जाथे, तेकर सेती। अब एकरा बारी आगे मोर, जैसे कि आप मन ला दिखत होही, त मैं कहात हूँ कि आज ही मैं बाल धोहूँ, बिल्कुल मोर बाल वाल में मत डालहू करके। त ऐसे करके बहुत ही फनी वाले पल रहिस हवे। अउ मोर बहिनी मन तो का बताऊँ मैं आप मन ला, बहुत ज़्यादा थोड़ा से बदमाश टाइप के हे। त एकरा मोर बहिनी मन ह एकदम से मोला नहला दिस हल्दी हल्दी म, जैसे कि आप मन ला दिखत होही। त मैं ह ये ला ज़्यादा स्किप नहीं करे हूँ, ताकि ये याद रहे। अउ मोर माँ ह मोला बहुत ज़्यादा जिद कर दिस कि जा ना बइठ ना, जा ना बइठ ना करके, त मैं मोर माँ ला चिल्लावत रहूँ, तोरे सेती हरे कहिके। त ये देखा, एकरा मोर माँ ह कहाथे कि अब आने वाला है तोर एक झन दीदी ह, त जा ओकर बर पानी लेके आ कहिके, त बदला ले सके के। त मोला तो वैसे ही ज़्यादा ये सब चीज़ उतना अच्छा नहीं लगे संगवारी हो भीड़ भाड़ में, पर ठीक है, माहौल के हिसाब से मैं ह कर लेथव। त एकरा मैं भी भिड़ गे हूँ, काबर कि अब मैं पूरा हल्दी हल्दी हो गे हूँ, पानी पानी हो गे हूँ, तब भाई थोड़ा जोश आ गे, तब मैं भी लग गे हूँ अपन काम म। अउ ये दीदी सबसे ज़्यादा खतरा है, आप मन ला दिखत होही। देखो संगवारी हो, ये आए चलो दीदी, जे कि सबसे ज़्यादा खतरनाक है, है ना। त यही सब कोई के में डालत रहिस हवे। अब बारी आथे एकर, त दीदी ला भी अच्छा से घोंडाबो हमन ह। अभी आप मन बने रहो। बहुत ज़्यादा अच्छा लगिस होही। मैं बहुत सारा चीज़ ला स्किप नहीं करे हूँ, मैं दिखाए के कोशिश करे हूँ ताकि आप मन एंजॉय कर सको एक एक पल ला। अउ मोला भी ये रहिस हे कि ये शादी ला मैं यादगार बनाऊँ। बहुत ज़्यादा मोर मामी मामा मन के फोन रहिस हवे अउ मोला बुलावा रहिस हे कि व्लॉग शूट करबे अइसे करके, काबर कि व्लॉग के जरिए ना एक याद रह जाथे। अउ जब भी हमला इच्छा होथे देखे के, हमन ह सीधा एला देख सकथन यूट्यूब में जाके। अउ कैसेट हे या कुछ भी चीज़ हे, ओला लगाना हे, त थोड़ा सा मतलब ये रहिथे कि भाई आज मन नहीं, चलो कल देख लेबो, ऐसे टाइप कुछ कुछ रहिथे। पर यूट्यूब के ला आप मन कभी भी निकालो, कभी भी देखो, ऐसे ही एम कोई दिक्कत नहीं है, है ना। त जब भी याद आही, मोर बहिनी भी देख सकथे अपन हल्दी ला, अपन शादी ला। एकर बाद दो तीन पार्ट अउ आही, त आप मन बने जरूर से रहू। एकरा जो हल्दी के रस्म तो हो चुके हवे, अउ ये आए हमर बड़े वाले जीजा जी, त बड़े वाले जीजा जी भी बैठत हवे, अउ ओकर गोद में भी बैठी, मतलब जो ढेड़हा हे, त ओकर तो नियम होहीच है ना। त एकरा जो है जीजा के में भी बढ़िया से हल्दी लगाही, अउ आप मन देखो कितना मजा आही तेला। त एकरा ये बेचारा सीधा साधा से हमर जीजा हे, जेला एमन पूरा नहला दिस। अउ जो दीदी हे ओकर यहाँ के, वो कहाथे कि तबीयत खराब हे, मत डालो, मत डालो करके। भाई अपन अपन पतिदेव के सबला मया रहिथे, है ना। त एकरा दीदी अच्छा से घोलंड चुके हे, देख सकथव आप मन ह, बहुत ही फनी वाले हे, बहुत ही अच्छा लगत रहिस हवे। अउ जब एडिट करत रहेंव ना, त मोला ऐसे लगत रहिस हे कि मैं एकदम से ओ जगह में चल दे हूँ, काबर कि मैं सच में बहुत ज़्यादा एंजॉय करे हूँ। अउ अभी से नहीं, मैं बचपन से ही मोर नानी यहाँ के शादी ला बहुत ज़्यादा एंजॉय करत हूँ। छोटे रहूँ तब से मैं शादी में जात हूँ वहाँ, अउ बहुत ज़्यादा मैं यहाँ खुश रहिथँव वहाँ जाके, अच्छा लगथे। वैसे सबला अपन नैनिहाल बहुत ज़्यादा पसंद आथे, सब खुश रहिथे, है ना। एकरा देखो हमर भूरी बाई ला, ये कैसे मस्ती करत तेला। अउ ये आए हमर छोटे जीजा, जो शादी होत ना दुल्हन, ओकर बड़े वाला जीजा हरे वो हा, ये छोटे वाला जीजा हरे, छोटे मतलब मंझला वाला जीजा, और ये सबसे छोटे गुड़िया हरे। एकर यहाँ के जो है वो छोटे दमांद होही, है ना। त एकरा देख सकथो संगवारी हो, हल्दी के रस्म पूरा हो चुके हे। अब हल्दी के बाद गाना चलत हवे, जेला मैं हा म्यूट करे हूँ, काबर कि ओकर से कॉपीराइट आ जाथे। अउ एकरा जो हे माहौल ला देख सकथो आप मन, कैसे एकदम गीला गीला से। त एकर ला लीपत हवे। अउ एकरा मौसी, मामी, दीदी सब कोई बढ़िया से करत हे एंजॉय, नाच गाना करत हे। हमन ला तो नाचे बर नहीं आए, काबर कि मोर माँ खुद नहीं नाचे, त हमन भी जो है नहीं नाचन संगवारी हो। ऐसे टाइप के हवे, लास्ट जो है चलत हवे, है ना, तरफ हल्दी है, जैसे कि मैं आप मन ला दिखात हूँ। अब दुल्हन ला सीधा नहलाए बर लेगही, त चलो फिर चलथन, है ना। अच्छा, नहलाए से पहिली ना एक रसम बचे हे, जेला कथे, हल्दी चढ़े त ओला उतारे ल भी पड़थे, त ए तरीका से बाना फोड़ना कथे हमर में। त एकरा बाना फोड़त हमन सब कोई मतलब मिल के। त एक बार में दो झन होथे, एक दाएं तरफ, एक बाएं तरफ, अउ ऊपर से चावल ला, पीला चावल ला लेते हुए ए तरीका से जो है नीचे गिराए जाथे, एला बाना फोड़ना कथे हमर में। आप मन बताहू कि आप मन के में ये रसम होथे कि नहीं होय। त एमे एक छोटे से पतली से ना बांस के सूटी टाइप के रहिथे, अउ एकरे ऊपर से इसे ये करते हुए बाना जो है फोड़े जाथे संगवारी हो। त ये बहुत ही अच्छा रसम लगथे मोला, अउ मजा भी आथे। आगे मैं भी आने वाला हूँ, देखो आप मन ह, मैं सही से करे हूँ कि नहीं करे हूँ, बस कोशिश करे हूँ मैं हा। त ये देखो संगवारी हो, मैं हा अउ मोर बहन हा, मोर छोटे बहन हरे, मामा के बेटी हरे, त वो अउ मैं एकदम मस्त सेम सेम हमन अच्छा लगत हन। मतलब मोला ये वीडियो ला देखे के बाद इतना खुशी होइस हे कि हमन एकदम मस्त पीला पीला दोनों बहिनी एकदम सेम टाइप के दिखत हन करके। त एकरा हमन ह फोड़त हन बाना, मोर बहिनी मोला बतातिस कि दीदी इसे कर करके, त मैं ह वैसे ही करत हवं। अब एकरा चलत हे थोड़ा बहुत सेल्फी, अउ हो चुके हे हल्दी के समापन। हल्दी के व्लॉग आप मन ला बहुत पसंद आइस होही। अब जाबो दुल्हन ला जो है नहलाए बर, त थोड़ा से जो है वीडियो में आप मन ला दिखाहूँ कि का होथे तेला। एकरा हमर दुल्हन बहुत ज़्यादा चंचल है और बहुत ज़्यादा एक्टिव और बहुत ही अच्छा है। ये मैं एकर सेती बोलत हूँ काबर कि मोर बहन ना ऑलराउंडर है, जॉब भी करथे, सिलाई भी करथे, घर परिवार से लेकर हर काम में एकदम परिपूरित है, मतलब सर्वगुण संपन्न कथे ना, बिल्कुल वैसे ही मोर बहन ह। त ये मोर बहन हरे करके मैं नहीं कहत हूँ संगवारी हो, सच में वो हवे। त एकरा देख सकत हो आप मन ह, ये मोर बड़े वाले मामी, सबसे बड़े वाले मामी, ओकर गोद में जो है बैठही, अउ ओकर बाद फिर पर्रा ला इसे रखे जाही, अउ ओकर रखथे चुकी माटी के, छोटे छोटे से चुकी, अउ ये शायद सात ठन या पाँच ठन रहिथे, पाँच ठन हे शायद तक के, है ना। अउ जो करसा रखाए रहिथे ना मड़वा करा, वही करसा के पानी ला एकर ऊपर डाले जाथे, अउ ये तरीका से जो है दुल्हन ला जो है यही पानी से पहले नहलाए। त ए वाले पार्ट इही करा खत्म होथे संगवारी हो। मया दुलार बनाए रखू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो अउ कमेंट करके बताओ कि आप मन ला ये व्लॉग कैसे लगिस हे। धन्यवाद यहाँ तक देखे बर बहुत बहुत।